तो अभी के बड़का खबर जांजगीर के मालखरौदा के पिरहित गांव ले। बता देन कि कल मझनिया खेलत खेलत बोरवेल के गड्ढा म गिरे राहुल साहू के बचाव कार्य अभी भी जारी हे, रेस्क्यू के काम जारी हे। रेस्क्यू करे बर ओडिशा के एनडीआरएफ के टीम पहुंच चुके हे अउ बिहनिया ले ही ए बचाव कार्य म जुट गए हे। बता देन कि रात भर भी बचाव कार्य जारी रहिस हे। रात को कुछ जो गड्ढा खोदा जात हे, पिलर जो गड्ढा करे जात हे, तेमा पत्थर आए के सेती कुछ देर काम प्रभावित होइस, मगर रेस्क्यू के कार्य लगातार जारी हे। बता देन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल भी ह निर्देश दिए हे कि जल्द से जल्द एमा जैसे भी हो राहुल ला बचाए के जो भी जतन करे जा सके, ओला करे जाए। बता देन कि कल मझनिया खेलत बेरा बोरवेल के गड्ढा म राहुल साहू ह गिर गे रिहिस हे। 12 बछर के राहुल साहू बताए जात हे, अउ तब ले लेके अब तक वो गड्ढा म हवय। हालांकि वो अभी सलामत हे, ओकर ऑक्सीजन देहे जावत हे पाइप के जरिए, पाइप के जरिए ही खाना पानी पहुंचाए जावत हे। अउ प्रशासन के मानिन तो अभी 6 से 7 घंटा अउ लग सकत हे रेस्क्यू करे म पूरी तरीके से। यही बीच एक बड़का खबर भी आथे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल हर रोबोट के सहारा लेहे के बात कहत हे। रेस्क्यू करे बर जो सूरत के एक कंपनी हे, तेला रेस्क्यू करे बर रोबोट के सहारा लेहे के भी बात कहत हे। भूपेश बघेल हर ट्वीट कर कहे हे कि सूरत के जो रोबोट विशेषज्ञ हे, तेकर संपर्क करके अधिकारी मन ला निर्देश दिए हे। सूरत के महेश अहीर ह अपन इनोवेशन बोरवेल रेस्क्यू रोबोट के विशेषता ला लेके ट्वीट करे रहिस हे, ओकरे लेके सीएम भूपेश बघेल ह कहिस कि एकरो सहायता लिए जाए, जल्द से जल्द बचाव कार्य पूरा करे जाए। फिलहाल अभी राहुल साहू के बचाव कार्य जारी हे। बता दिन कि कल 80 फीट के जो बोरवेल के गड्ढा रहिस हे, ओमा गिर गे रहिस हे अउ 50 फीट में जाके राहुल साहू ह अभी भी फंसे हुए हे। मौका म ओडिशा के एनडीआरएफ के टीम भी पहुंच चुके हे और रेस्क्यू कार्य, जैसे आप मन तस्वीर में देखत हव, अभी भी जारी हे, बदस्तूर जारी हे। अउ शासन प्रशासन की मानिन तो अभी भी फिलहाल 7 से 8 घंटा या 6 से 5 घंटा अउ लग सकत हे। यही बीच मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जम्मो अधिकारी मन ला निर्देश दिए हे कि जल्द से जल्द ये बचाव कार्य ला पूरा करे जाए और जैसे भी हो राहुल ला सकुशल गड्ढा से वापस निकाले जाए। यही बीच शासन ह जम्मो जिलाधीश, एसपी मन ला निर्देश जारी करे हे कि प्रदेश भर म जो भी ऐसे बोरवेल जो खुले म दिखे जाथे या पाए जाथे, ओला जल्द से जल्द बंद करे के सुनिश्चित प्रयास करे जाए और एला लेके हर महीना एक समीक्षा करे जाए कि प्रदेश में फिर ऐसे घटना ना हो। तो फिलहाल जो राहुल साहू के बचाव कार्य अभी जारी हे, शासन प्रशासन लगे हुए हे, उड़ीसा के टीम भी पहुंच गए हे और जैसे हमन बताएन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रोबोट के सहायता लेहे के भी बात कहत हे। जो सूरत के कंपनी हे, आगू आहे बचाए बर, वो रोबोट तकनीक से जो बोरवेल म गिरे राहुल साहू हे, तेला बचाए बर आगू आहे, तो ओकरो सहायता लेहे बर भूपेश बघेल ह निर्देश दिए हे। अमूमन ये हे कि जल्द से जल्द राहुल साहू अपन परिवार संग मिल सके, गड्ढा से निकल सके। जैसे आप मन तस्वीर में देखत हव, अधिकारी मन दिन रात लगे हुए हे, निरंतर आसपास जो गड्ढा खोद के वो जो राहुल तक पहुंचे जा सके, ऐसे गड्ढा खोदे जाथे, पैरेलल गड्ढा बनाए जाथे। बता दिन कि रात को थोड़ा जो गड्ढा खोदत रहिस, वहाँ एक पथरा आ गए रहिस, वही ला लेके थोड़ा अड़चन रहिस, तो थोड़ा देर रेस्क्यू के काम ह रुक गए रहिस, प्रभावित हो रहिस, मगर अभी बिहनिया ले फिर से रेस्क्यू के काम जारी हे। मौका म जिलाधीश जो जांजगीर के हे, तेनो मौजूद हे, आला अधिकारी, शासन प्रशासन के लोगन मौजूद हे और सीएम भूपेश बघेल ह सख्त निर्देश दिए हे कि बचाव कार्य जो हे, जेला लेके जैसे भी हो राहुल साहू ला गड्ढा से वापस निकाले जाए। तो बड़का खबर जांजगीर के मालखरौदा इलाका के पिरदी गांव ले, जिहां राहुल साहू के बचाव कार्य अभी भी जारी हे। हो सकत हे संझा 6 से 7 बजे के बीच हमला एक शुभ समाचार देखे सुने ला मिल सके।